आकाशवाणी। खबरां श्रुति खजूरिया कोला। पंजमा भारत अमरीका 2+2 मंत्री स्तरीय संवाद नमीं दिल्ली च सफलतापूर्वक संपन्न। तेलंगाना च बक्ख-बक्ख पार्टिएं दे नेता अपनी पार्टी दे मेदवार दे समर्थन च रैलियां करा करदे न। सूचना ते प्रसारण मंत्रालय ने डिजिटल विज्ञापन नीति 2023 गी मंजूरी दित्ती। केंद्रीय संचार ब्यूरो गी मजबूत बनाने च मदद थ्होग। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें भारत तिब्बत सीमा पुलस दे 62वें स्थापना दिवस गी देहरादून च संबोधित कीता। ते उद्योग ते बपार मंत्री पीयूष गोयल होर सोमवार थमां अमरीका दे सैन फ्रांसिस्को दे 4 दिन दे दौरे पर जा'रदे न। हून खबरां तफसील कन्नै। पंजमा भारत अमरीका 2+2 मंत्री स्तरीय संवाद अज्ज नमीं दिल्ली च सफलतापूर्वक संपन्न होई गेआ। दौनें मुल्खें रक्षा ते सुरक्षा सरबंधी, अंतरिक्ष, प्रौद्योगिकी, लाजिस्टिक सहयोग ते आम लोकें दे आपसी संपर्क सनें बक्ख-बक्ख मुद्दें पर व्यापक विचार विमर्श होआ। दौनें मुल्खें दे नेताएं हिंद प्रशांत, पच्छम एशिया, दक्खन एशिया ते यूक्रेन संघर्ष पर अपने विचारें दा आदान प्रदान कीता। दौनें मुल्खें दक्खनी विश्व ते बहुस्तरीय मंचें पर सहयोग बधाने दी वचनबद्धता गी बी जाहिर कीता। रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अमरीकी रक्षा मंत्री लॉयड ऑस्टिन ते विदेश मंत्री एंटनी ब्लिंकन हुंदे कन्नै 2+2 मंत्री स्तरीय संवाद गी सांझे तौर पर अध्यक्षता कीती। विदेश सचिव विनय क्वात्रा होरें बैठक मगरा संवाददाताएं गी दस्सेआ जे भारत ते अमरीका ने दपक्खी सरबंधें दी व्यापक समीक्षा कीती ऐ। उनें आखेआ जे दौनें मुल्खें दे नेताएं बपार ते निवेश, प्रौद्योगिकी, मुल्लवर्धन, आपूर्ति श्रृंखला, अंतरिक्ष, खनिज ते आतंकवाद दे खेतर च हिस्सेदारी पर चर्चा कीती। विदेश सचिव गिरधर अरमाने होरें आखेआ जे दौनें मुल्खें रक्षा सरबंधें ते पिछले किश ब'रें च खास खेतरें दे घटनाक्रम पर बी जोर दित्ता ऐ। इसदे थमां पैह्ले रक्षा मंत्री होरें संवाद दी शुरुआत करदे होई आखेआ जे भारत अमरीका दपक्खी सरबंधें च रणनैतिक हितें ते रक्षा, सुरक्षा ते खुफिया सहयोग बधा करदे न। उनें आखेआ जे दौनें मुल्खें दे सरबंधें च रक्षा म्हत्तवपूर्ण खेतर बने दा ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे अज्ज दा संवाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन हुंदे नजरिये गी अग्गे बधाने दा इक मौका ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च अमरीका दे रक्षा मंत्री लॉयड ऑस्टिन हुंदे कन्नै दपक्खी बैठक लाई। दौनें पक्खें रक्षा ते सामरिक मुद्दें पर व्यापक विचार विमर्श कीता। दौनें मंत्रियें इस दौरान रक्षा ते रणनीति मुद्दें पर सलाह सूत्र कीता। इस दौरान चेचे तौरा पर रक्षा उद्योग सहयोग दे बारे च चर्चा कीती गेई, जेह्दे कन्नै रक्षा सरिस्तें आह्ले उपकरणें गी रलियै विकसित करने बारै इक दूए दी मदद कन्नै अग्गे बधने बारै चर्चा होई। रक्षा मंत्रालय आसेआ दित्ती गेदी जानकारी मुजब, दौनें मंत्रियें मते म्हत्तवपूर्ण आह्ले खेतर च सांझा रक्षा सहयोग बधाने ते रक्षा तकनीकी गी होर बी निग्गर बनाने बारै प्रगति दा जायजा लेआ। इस बैठक दौरान इस साल जून च शुरू कीते गेदे भारत अमरीका रक्षा सहयोग सरिस्ते उप्पर बी होई दी पेशरफ्त दी बी समीक्षा कीती गेई, जेह्दा मकसद तकनीकी सांझ भ्याली ते रक्षा उद्योग सहयोग च विस्तार करना ऐ। तेलंगाना च भारतीय जनता पार्टी, भारतीय राष्ट्रीय समिति ते कांग्रेस बश्कार कड़ा मुकाबला होने दी मेद ऐ। प्रमुख सियासी पार्टियें अपने मेदवारें दी खीरी सूची बी जारी करी दित्ती ऐ। अज्ज नामांकन भरने दा खीरी दिन हा। 1129 नामांकन कल भरे गे हे। चुनां प्रचार ने बी हून जोर फगड़ी लैते दा ऐ। बक्ख-बक्ख सियासी पार्टियें दे नेता थाह्रें-थाह्रें रैलियां करा करदे न। एह् नेता अपनी पार्टी दे मेदवार दे समर्थन च रैलियां करा करदे न। एह् नेता मतदाताएं गी अपनी पार्टी दे मेदवार दे हक च वोट पाने लेई उंदे आसेआ चुनां प्रचार करा करदे न। आकाशवाणी संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे भारतीय जनता पार्टी दे वरिष्ठ नेता अगले किश दिनें च राज्यें दा दौरा करङन ते अपनी पार्टी दे मेदवार दे समर्थन च वोट पाने लेई लोकें गी अपील करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल इक जनसभा गी संबोधित करङन, जिसलै ओह् अपनी पार्टी दे मेदवार दे हक च वोट पाने लेई लोकें गी आखङन। केंद्रीय सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें अज्ज भारतीय जनता पार्टी दे मेदवार कन्नै उसलै उत्थै मौजूद रेह् हे, जिसलै उनें अपना नामांकन पत्र भरेआ। सत्ताधारी बीआरएस प्रमुख चंद्रशेखर राव होरें पैहले गेड़ दा प्रचार खत्म कीता ऐ। सोमवारें थमां ओह् अगला अभियान शुरू करङन, जिस दौरान ओह् 50 विधानसभा हलकें च प्रचार प्रसार करने लेई बक्ख-बक्ख थाह्रें पर रैलियां करङन। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। सूचना ते प्रसारण मंत्रालय नै डिजिटल विज्ञापन नीति 2023 गी मंजूरी दित्ती ऐ, जिस कन्नै सरकार दी विज्ञापन शाखा केंद्र संचार ब्यूरो गी डिजिटल मीडिया पर प्रचार तंत्र गी मजबूत बनाने च मदद थ्होग। एह् नीति केंद्र सरकार दी बक्ख-बक्ख योजनाएं, कार्यक्रमें ते नीतिएं दे प्रचार प्रसार कन्नै जागरूकता फैलाने दे केंद्रीय संचार ब्यूरो दे मिशन दा महत्वपूर्ण गैं साबत होग। इस नीति राएं केंद्रीय संचार ब्यूरो गी ओटीटी ते वीडियो ऑन डिमांड स्पेस जनेह् प्लेटफार्म आस्तै एजेंसिएं ते संस्थाएं दा पैनल बनाने च हक हासल होग। अजें तगर सरकार दे सब्बै मंत्रालय ते विभागें दे बक्ख-बक्ख सोशल मीडिया हैंडल न ते नमीं नीति दे अमल च आई जाने मगरा इंदी पुज्ज बी बधी जाग। डिजिटल विज्ञापन नीति 2023 सब्बनें सरबंधी धड़ें कन्नै व्यापक विचार विमर्श मगरा तैयार कीती गेई ऐ ते इसदे च सरकार दी डिजिटल पुज्ज दा दायरा बधने ते नागरिकें तगर सूचना पजाने दे तंत्र च सुधार दी कार्य योजना ऐ। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे जिसलै तगर भारत तिब्बत सीमा पुलस ते सेना दे जवान बन्ने पर तैनात न, मुल्ख दी इक इंच जमीन पर बी कोई बी कब्जा नेईं करी सकदा। श्री शाह होर अज्ज देहरादून च आईटीबीपी दे 62वें स्थापना दिवस समारोह गी संबोधित करा करदे हे। उनें मुल्ख दी सुरक्षा आस्तै बन्ने आह्ले खेतरें दे विकास पर जोर भरेआ। उनें आखेआ जे ब'रे 2014 तगर भारत चीन बन्ने पर 4000 करोड़ रपेऽ दा सालाना खर्च हुंदा हा, पर पिछले 9 ब'रें च बधियै 12,340 करोड़ रपेआ होई गेआ ऐ। बन्ने आह्ले ग्राएं दे विकास पर जोर दिंदे होई गृहमंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च केंद्र सरकार नै उन्नत ग्राम योजना शुरू कीती तां जे बन्ने आह्ले ग्राएं थमां शैह्रें आह्ली भेठा लोकें दे पलायन गी रोकेआ जाई सकै। इस योजना तैह्त सरकार नै बिजली, शिड़क, रोजगार, शिक्षा ते सेह्त आस्तै 4800 करोड़ रपेऽ दा बजट दित्ता ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे जम्मू कश्मीर थमां दफा 370 हटने मगरा मुल्ख आतंकवाद पर काबू पाने च काफी हद्दै तगर कामयाब रेहा ऐ। उनें आखेआ जे जिसलै तोड़ी भारत तिब्बत सीमा पुलस बल ते फौज दे जवान देसै दे बन्ने पर तैनात न, उसलै तगर कोई बी साढ़े मुल्ख दी इक बी इंच पर कब्जा नेईं करी सकदा। इस मौके पर उनें देसै दी सुरक्षा लेई बन्ने आह्ले इलाकें दे विकास पर बी जोर पाया। केंद्री गृह मंत्री होरें आईटीबीपी कैंपस देहरादून च शहीदी स्मारक पर शहीदें गी श्रद्धांजलि बी भेंट कीती। सीमा सुरक्षा बल दे डायरेक्टर जनरल नितिन अग्रवाल होरें अज्ज श्रीनगर सैक्टर च कब्जा रेखा कन्नै लगदे अगेत्रे इलाकें दा दौरा लाइयै सुरक्षा यूनिटें दिएं कार्रवाइएं सरबंधी तैयारिएं दा जायजा लैता। उनें जवानें कन्नै गल्लबात कीती ते पूरी निश्ठा ते पेशेवराना तरीके कन्नै अपनी ड्यूटी गी अंजाम देने लेई उंदी सराहना कीती। बीएसएफ दे महानिदेशक हुंदा एह् दौरा पाकिस्तानी रेंजरें आसेआ जम्मू संभाग दे रामगढ़ च कीती गेदी संघर्ष विराम दी खिलाफवर्जी दे मगरा लग्गा ऐ, जेह्दे च बीएसएफ दे इक हैड कांस्टेबल शहीद होई गेआ हा। प्रदेश जांच एजेंसी एसआईए नै आतंकवादी गतिविधिएं लेई रपेआ पैसा उपलब्ध करोआने दे इक मामले दे सरबंधै च कश्मीर घाटी दे अवंतीपोरा च बक्ख-बक्ख थाह्रें पर अज्ज छापेमारी कीती ऐ। एसआईए दी इक टीम नै जम्मू कश्मीर पुलस ते सीआरपीएफ दे सैह्योग कन्नै अनंतनाग जिले दे बिजबिहाड़ा, जबलीपुर सने कश्मीर दे होरनें जिलें च बी केईं थाह्रें पर छापेमारी कीती ते केईं चीजें गी जब्त बी कीता। एसआईए नै पुलवामा दे पाम्पोर इलाके च लालपोरा छलाम च ट्रैक्टर ड्राइवर शब्बीर अहमद दे घर च बी छापेमारी कीती ऐ। प्रदेश जांच एजेंसी एसआईए नै नार्को आतंकवाद कन्नै जुड़े दे मामले च पुंछ जिले दे करमाड़ा इलाके च अज्ज छापेमारी कीती ऐ। छापेमारी एसआईए आसेआ हिमाचल प्रदेश थमां जंदी 20 अक्तूबर गी गिरफ्तार कीते गेदे नशीले पदार्थें दे तस्कर मोहम्मद इकबाल दे घरै च कीती गेई। सुप्रीम कोर्ट नै वायु प्रदूषण आस्तै दिल्ली दी अरविंद केजरीवाल सरकार दी सख्त नुक्ताचीनी कीती ऐ। अदालतै आखेआ ऐ जे जिसलै हर व्यक्ति गी प्रदूषण दे स्रोत दी जानकारी ऐ, तां दिल्ली सरकार अदालत दी दखल गी की बलगा करदी ऐ। अदालतै अज्ज दिल्ली च बधदे वायु प्रदूषण ते आले-दुआले दे राज्यें च पराली जलाने दी घटनाएं कन्नै सरबंधत याचिकाएं दी सुनवाई करा करदी ही। परतक्ख कर संग्रह दे तैह्त इस माली ब'रे अजें तगर 12 लक्ख 37 करोड़ रपेऽ किट्ठे कीते गे न। एह् पिछले माली ब'रे दे मकाबले च 17.59 फीसद बद्ध ऐ। इस म्हीने दी 9 तरीक तगर परतक्ख कर संग्रह दे अस्थायी आंकड़ें दे मूजब व्यक्तिगत आयकर संग्रह च 31.77 फीसद, जिसलै कि कारपोरेट कर संग्रह च 12.48 फीसद दा बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। मंत्रालय मूजब हुनै तगर 1,70,000 करोड़ रपें दा रिफंड बी जारी करी दित्ता गेआ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। उद्योग ते बपार मंत्री पीयूष गोयल होर सोमवार थमां अमरीका दे सैन फ्रांसिस्को दे 4 दिन दे दौरे पर जाङन। इस दौरान ओह् भारत प्रशांत आर्थिक ढांचा ते एशिया प्रशांत आर्थिक सैह्योग दे बारे च बक्ख-बक्ख सरकारी कार्यक्रमें च हिस्सा लैङन। ओह् इस दौरान मन्ने-परमन्ने दे कारोबारिएं, शिक्षाविदें, अमरीका दे अधिकारिएं ते उद्योग कन्नै जुड़े दे प्रमुख नेताएं कन्नै बी गल्लबात करङन, जेह्दे कन्नै भारत ते अमरीका बश्कार आर्थिक ते वाणिज्य सरबंध होर बी निग्गर बनने च मदद थ्होग। पीयूष गोयल होर त्रीये भारत प्रशांत आर्थिक ढांचा कार्यक्रम दी मंत्री स्तरीय बैठक च बी हिस्सा लैङन, जिस दौरान आपसी विचार विमर्श आह्ले केई मुद्दें पर गल्लबात अग्गें बधने दी मेद ऐ। इस दौरान मंत्री होर अमरीका दी वाणिज्य मंत्री गिना रेमोंडो हुंदे कन्नै बी दपक्खी गल्लबात करङन ते इस गल्लबात च अमरीका दे कारोबारी नुमाइंदें दे हिस्सा लैने दी बी मेद ऐ। अज्ज आयुर्वेद दिवस मनाया जा करदा ऐ। इस सरबंधै च राश्ट्री सतह दा मुक्ख समारोह हरियाणा दे पंचकूला च लग्गा, जित्थै आयुष मैह्कमे दे केंद्री मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें कार्यक्रम दा उद्घाटन कीता। इस ब'रे इस ध्याड़े दा विशे सार ऐ नरोई सेह्त लेई आयुर्वेद। इस मौके पर केंद्री मंत्री होरें आखेआ जे आयुष मंत्रालय आसेआ शिक्षा, शोध, उत्पादें दी सेवा दी दस्तयाबी दे जरिए आयुर्वेद दे सरिस्ते गी कुल संसारी सतह पर अग्गे बधाया जा करदा ऐ। उनें आखेआ जे आयुर्वेद साढ़ी सदियें परानी संस्कृति दा हिस्सा ऐ ते प्राचीन समें थमां गै एह् साढ़े जीवन जीने दा हिस्सा रेहा ऐ। मंत्री होरें आखेआ जे नमें स्टार्टअप लाइयै नौजवान कारोबारी तौर पर आयुर्वेद उत्पादें दी पैदावार करी सकदे न। जम्मू कश्मीर दे डोडा जिले च आयुष दफ्तरै नै जिला प्रशासन दे सैह्योग कन्नै डोडा दे टाउन हाल च राश्ट्री आयुर्वेद दिवस बड़े गै उत्साह ते जोशो खरोश कन्नै मनाया। इस कार्यक्रम च योग ते ध्यान दे सत्र बी शामिल कीते गे, जिंदे राएं सब्भनें दी भलाई बेहतरी आस्तै बरोबर जीवन जीने दे तरीकें दे म्हत्तव गी उजागर कीता गेआ। आयुष विभाग पासेआ आयुष सरबंधी ध्याड़े दे मौके पर पुंछ आह्ले राजा सुखदेव सिंह जिला अस्पताल च इक जागरूकता कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। इस बारै आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई डाक्टर संजय रैणा होरें आखेआ जे आयुर्वेद गी दवाइयें दा सब्भनें थमां प्राचीन ते सब्भनें शा बधिया दस्तावेजी प्रणालियें चा इक मन्नेआ जंदा ऐ ते एह् अज्जै दे समें च बी बरोबर सार्थक ऐ। उनें आखेआ जे बमारियें दी रोकथाम ते खरी सेह्त गी बढ़ावा देना आयुर्वेद दा मुक्ख मकसद ऐ। जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दे उप्परले इलाकें च ताजा बर्फबारी होई ऐ, जिसलै कि मैदानी इलाकें च बरखा पेई ऐ। ताजा बर्फबारी होने कन्नै तापमान च बड़ी मती गिरावट दर्ज कीती गेई ऐ। इस दौरान श्रीनगर लेह राश्ट्री जरनैली शिड़क, बांडीपोरा गुरेज जरनैली शिड़क ते कश्मीर गी बाकी मुल्ख कन्नै जोड़ने आह्ली मुगल रोड पर बी भारी बर्फबारी होने करी गड्डियें दी आओजाई बंद करी दित्ती गेई ऐ। जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क पर रामबन जिले दी मेड़ थाह्र पर ल्हास पस्सियां पौने ते मरोग च टी2 सुरंग दे नेड़े प्हाड़े पर पत्थर पौने करी गड्डियें दी आओजाई बंद होई गेदी ऐ। राश्ट्री जरनैली शिड़कै सरबंधी एसएसपी ट्रैफिक हुंदे मूजब बड़ी भारी बरखा करी शिड़क पर मलबा हटाने दा कम्म बार-बार प्रभावत होआ करदा ऐ। रामबन कस्बे दे दौनें बक्खी जरनैली शिड़क पर केई थाह्रें पर बड्डी मोटर गड्डियें गी रोकना पेई गेदा ऐ। तोआईं पीर पंचाल ते उच्चे प्हाड़ी इलाकें सनें सन्नासर च बी ताजा बर्फबारी होई ऐ। मौसमी हालात दे मद्देनज़र ते उच्चियें धारें पर बर्फबारी दी शैंका गी दिखदे होई जिला प्रशासन डोडा नै ग्रामीण इलाकें च रौह्ने आह्लियें सब्भनें भटेआली महिलाएं दा इक सर्वेक्षण कीता ऐ तां जे उनेंगी बेल्ले सिर अस्पताल पजाया जाई सकै। एह् पैह्ली बारी कीता गेआ ऐ जे भटेआली महिलाएं गी बर्फबारी होने करी रस्ते च फसने थमां पैह्ले गै सेह्त केंद्रें ते अस्पतालें च पजाया जाई सकोग। डोडा दे जिला विकास कमिशनर होरें मीडिया कन्नै गल्लबात करदे होई आखेआ जे प्रशासन शिड़क थमां बर्फ गी हटाने आस्तै सब्बै इंतजाम करी दित्ते न ते शिड़क पर गड्डियें दी आओजाई सखल्ले ते व्यवस्थित ढंगै यकीनी बनाया जाई सकोग। किश्तवाड़ आह्ले सरकारी डिग्री कालेज आसेआ संविधान दिवस बी सुच्चाई दे सरबंधै च शिक्षा का अधिकार बारै च जागरूकता कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई कालेज दे प्रिंसिपल होरें आखेआ जे शिक्षा का अधिकार कानून 2009 ने शिक्षा गी साढ़ा बुनियादी अधिकार बनाई दित्ता ऐ ते साढ़ी सरकार दे कन्नै समाज दी बी एह् जिम्मेवारी बनदी ऐ जे 6 शा 14 ब'रे दी उमरी तगर दे बच्चें गी शिक्षा मुफ्त ते लाजमी तौर पर उपलब्ध करोआई जा। इस मौके पर सोआल आह्ले इक सत्र दा बी आयोजन कीता गेआ, जेह्दे च बच्चें आसेआ पुच्छे गेदे सोआलें दे परते दित्ते गे। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। पंजमां भारत अमरीका 2+2 मंत्री स्तरीय संवाद नमीं दिल्ली च सफलतापूर्वक सम्पन्न। तेलंगाना च बक्ख-बक्ख पार्टियें दे नेता अपनी पार्टी दे मेदवार दे समर्थन च रैलियां करा करदे न। सूचना ते प्रसारण मंत्रालय ने डिजिटल विज्ञापन नीति 2023 गी मंजूरी दित्ती। केंद्रीय संचार ब्यूरो गी मजबूत बनाने च मदद थ्होग। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें भारत तिब्बत सीमा पुलस दे 62वें स्थापना दिवस गी संबोधित कीता। ते उद्योग ते बपार मंत्री पीयूष गोयल होर सोमवार थमां अमरीका दे सैन फ्रांसिस्को दे 4 दिन दे दौरे पर जाङन। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।